नचबे, बाहर निकल। ओए, का होगे बे? काबर चिल्लात हस बे? ओ दिन के एतना मार खाय हस, तेमा चेते नइ हस बे। मोर बाबू आ गिस तेकर बेटा, नइ तो बतातेंव तोला। बेशरम के सुटी म सुटियातेंव तोला। ओए, महूं तोर हाथ ला मुरकेट देतेंव। तोला बोरी से बांध के मारहूं साले। तहूं ह रेंगत रहिबे ना, त तोला ढकेल के भाग जाहूं। अभी मजा आएगा ना भिड़ू। तोला पता हे, तुंहर घर के मन तोला धोखा देवत हे। तैं नइ रहस, कहूं घूमे चल दे रहिथस, त तोर घर के मन खीर पूड़ी बना के खाथे। मैं खुद देखे हंव दाऊ, अउ मोला खुद दिस हे ओमन। लेकिन हमर घर तो दूध नइ हे, त खीर कामा बनाथे? अरे, दूध पाउडर ला डारथे ओमन। ए दे, दिही हरे दूध पाउडर के डब्बा। देखा त कनी, चिन्हन दे मोला। अरे, एह दारू शीशी ए। हव यार, ते सही कहत रहे। उकरे दुकान में गे रिहिस लेहे ला, उकरे दुकान ले लेके आए हवय साबुन ला। जात हे ला वापस करके, हाँ, आने साबुन मांगे रहे हंव, आने ले दिस। फिर से भूल कर रहे हो शत्रु। एमा तोरे घाटा होही। अउ मैं जे कहत हंव, तेला ध्यान से सुन। उकर दुकान म जाबे अउ कुछु काहीं ले लेबे, तहां ले अउ नकली पइसा ल देके भाग जाबे। अउ पूछही त मोर नोहे कहि देबे। त तुमन ला कैसे महसूस होत हवय उघरा होके? त प्लीज एकर बारे में दो शब्द बोले प्लीज। हमन ला तो अच्छा लगथे। वो काहे कि जब हमन कपड़ा पहिनथन, त गरमथे, त पसीना फूटथे, तहां ले बिकट बस्साथे। एकरे खातिर हमन उघरा घूमथन। अब देख नोनी, उघरा घूमे के बिकट फायदा हे, है ना? हव, हव, सही बात, सही बात हे। अब देख, कोनो कोती जात रहिबे, एको ठो डबरा दिख गे, या फिर एक आध ठो डबरी दिख गे, त कूद दे चभरंग ले, अउ का? तहां ले कूद कूद के नहा, मजा आ जाथे यार, माँ कसम। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। अरे तैं हर मोर बर साड़ी लाए हावच कि नहीं तो बता। अरे रोज रोज होगे तोला कहत हंव, चिरहा फटहा साड़ी मन ला पहिरत हंव। अरे रुक जा, 4-5 दिन धान बेचाही त साड़ी लाहूं तोर बर। मजा आया।